मंगिया में सजा के सेनुरा पियवा के घर जइबू। होई सुबह विदाई हमके न देख पैबू। मंगिया में सजा के सेनुरा पियवा के घर जइबू। होई सुबह विदाई हमके न देख पैबू। मिलन सैया से जहिया शुरुआत होई हो। मिलन सैया से जहिया शुरुआत होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। वह दिन जिंदगी के हमरा अंतिम रात होई हो। व